वो एसपीया के इतना हिम्मत जो बाप जी के आंख में आंख मिला के कोशिश कैलक, जो ओकर परिवार के उठा के ले ओकरा के इतना काटे कि एसपीया अपना परिवार के जोड़ ना पाई। हटा महारानी के नकाब। बुढ़िया बात कैसे गए? काहे? तरह हमरा के देख के शौक लग गई। ते सोचता रे हम कैसे बच गई नी? अरे साहब हो गल। दरोगा जी बताई ना हमार पति कहाँ बाड़ा? बुला जो अपना पति के, अब तोहरा नहीं मिले वाला, ओकरा के बाबूजी मार देल बा। कुछ पैसा ले और चल यहाँ से। ए दरोगा, अगर तहार दामाद भुला जाई और तहार बेटी ओकरा के खोजे आई तका ते ओकरा के भी वही कहे कि ले कुछ पैसा और छोड़ जा ओकरा के। जब तक हमरा नैन के सुख ना मिली तो आत्मा कैसे खुश हुई? पहले नैन सुख तो आत्मा खुश। डिक्की खोलो। बाहर निकल। ए बाबूजी, बता हमार पति कहाँ बाड़न? कहाँ छुपा के रखले बाड़े हमार पति के? और उनका से तहरा के का दुश्मनी बा? चुप बुढ़िया, हम तोहर पति के मार चुकल बानी। ऊ तोरा कबो ना मिली। हमरा खिलाफ जे जाई ओकर ये इल्जाम होई। ओकरा से अगर मिले के होई तो तोरा ऊपर जाए के होई। हम तो ऊपर ना जाए रे पापी, लेकिन तहरा के ऊपर जरूर हम भेज दी हम। हमरा के मार देबू तो तोहर पति के बारे में के बताई? हमरा सिवा तोरा पति के बारे में केहू ना जानेला।